इतनी इतनी चीज खा के भी जे मोटा ही ना होया तो फिर के होया? मोटा होण आला तो काम ही करण लाग रह्या। तो राम राम जी सारा नै। इब इस टाइम पे मन्नै चीनी घाली, चीनी डब्बे में चीनी सामड़ गई थी। अर उरे मैं गाजर का हलवा बणाऊँ। बाळकां का तो नाम हो जाए कि बाळक खावांगे, बाळक तो फरमाइश कर देवे, फिर मिले सबनै। अर फिर इसा तो हो कोन सकै कि ये सब खा ले फिर मैं ना खाऊँ, यो भी ना हो सकै। तो बाळकां की फरमाइश थी, फिर रोटी पड़ी थी ठंडी, छः सात क्यों फिर खराब करी माँ, रोटी पड़ी तो है, फिर उननै गरम करी घी लगा के, और साथ में दूध आ गया तो दूध नै गरम करया। और आज दिन में मन्नै, मतलब कि मन्नै तो ना बणाई, मेरी फ्रेंड थी, उसनै बणाई पतली पतली ये मटर, एक नंबर की क्रिस्पी जमा, बिल्कुल खाण में एक नंबर की टेस्टी थी। तो भैया मैं बाळकां नै मैं बोली थोड़ी थोड़ी ये खा लियो, इतनी भूख लाग रही है तो फिर मैं थार खातर रोटी बणाऊँगी। तो रोटी तो कई बणाणी थी, गरम में रोटी करणी थी। और या चादर आज मन्नै नई बिछाई है, देखियो मन्नै कमेंट में ज़रूर बताइयो थामनै किसी लागी। या चादर बहुत ही बड़ी थी, बहुत बड़ी, तो मैं साइडां में तक इसका कपड़ा काट के मन्नै ये दो तकिए बणा दिए। और फिर भी इसका कपड़ा बच गया, इतनी ज़्यादा चादर का कपड़ा था। तो भाई मन्नै चादर बहुत प्यारी लागी। इब इस मशीन नै साफ करूँगी और फिर इसनै, और ये इस आदमी के देख लियो डांस करणा, मानै फिर नै मैं बोली चल ठीक, आपां दोनों डांस करांगे। फिर यो अपणी मस्ती में, के रा कौन सा गाणा चालै था, याद कोनी आणा रे मेरै, गाणा सा चालै था। बोल्या तेरे खातर मैं स्पेशल गाणा याद करके ले आऊँ, तेरे को गाणा गाऊँगा। फिर मैं बोल्या ठीक है, फिर मन्नै भी डांस करवा दे। फिर म्हान दोनुआं नै करया थोड़ा सा डांस भी। इसी लाइफ में नै एंजॉय करते रहणा चाहिए। जिंदगी का कोई भरोसा नहीं के कद आपां मर जावां। तो छोटी छोटी जिंदगी के मां इस तरियां की खुशियाँ होणी चाहिए। एक तो इसा बंदा होणा चाहिए लोग लुगाइयां में जो भी आपन मतलब कि खुश राख सकै। तो भाई फिर मैं दोनों जणे डांस करके दिखाण लाग रहे बाळकां नै। बाळक भी बड़े खुश हो रहे थे और म्हाम भी एंजॉय करण लाग रहे थे। तो म्हानै फिर डांस डूंस कर लिया। फिर अगले दिन की वीडियो है भी, सिवाय इनमें कहा उड़ जैसी हुई। और यो देखो कितना क्यूट सा लगण लाग रहा है, आज तो मन्नै बहुत ही क्यूट लगण लाग रही शर्ट में। फिर मैं कहा इसनै मैं ट्यूशन का काम कर ले सीवी तू, और मैं पाणी पी ल्यूँ। फिर मन्नै पाणी पिया, शिवाय नै पाणी दिया, फिर मन्नै चाय बणा ली। या जो मटर दिखाई थी मन्नै काल बणा राखी थी, या मटर साथ में धर ली, क्योंकि बिस्कुट तो पड़े कोन थे। और कुछ चाह के सेती ना खावां, इसा हो ना सकै। और इतने सारे सींक भरी पड़ी थी और इतना ठंडा पाणी लाग्गै, बल्कि उरे इतनी ठंड भी ना, लेकिन फिर भी बेरा नी का इतनी क्यों ठंड लाग्गै मन्नै। मेरा तो काम करणा जमा भी जी कोन करै भाई, किस किस का जी कोन करै। जाड्डे में तो मान लिया कि जमा ठंडा पाणी हो, कोन जी करै। अब बेरा नी, मेरा तो इब भी जी कोन करै। मन्नै मानना फिर इसनै गोलगप्पे बणाणे आवे, माँ बेबे गोलगप्पे बणा के खुआ दे, म्हारा तो बहुत ज़्यादा जी करण लाग रह्या। फिर इसनै गोलगप्पे बणाए, टेस्टी टेस्टी गोलगप्पे खाए म्हामनै। और मतलब कि बढ़िया अच्छी तरियां फूलण लाग रहे। देखो भाई, दिखदे भी होगे, देख कितने प्यारे प्यारे गुब्बारे की तरियां फूलण लाग रहे हैं। और इसनै पाणी पूणी मसाला मसूला तैयार करके धर दिया। मैं आज तो ना भाई पार्टी करांगे गोलगप्पां की, और कुछ कोन करां। फिर म्हानै गोलगप्पे खा लिए। फिर भाई संडे का दिन था, तो फिर मन्नै बाळकां तै यो ही काम लगाया, माँ बेटा तामनै मटर छोल ल्यो। बोली मम्मी हम बोर हो रहे हैं, के करां के करां। माँ तामनै यो ही काम है, इननै खेल भी पा गया और मेरा काम बण गया, तो मटर छोल लिए। और भाई मिठाई इतनी आई है म्हारे घरां, जब मैं अगर घरां होंदी नी गाँव में, तो भी म्हारै इतनी मिठाई ना आंदी, इतनी शादियां की मिठाई आई है म्हारे घरां कि हमनै सीकण गए, मतलब कि मिठाई ख़त्म नहीं हुई। और सच में मैं काल याद करै थी कि नारियल वाली बर्फी ना आई, राज इसमें नै नारियल की बर्फी है भाई, मन्नै बहुत ज़्यादा पसंद है नारियल वाली बर्फी। फिर मन्नै सब्जी मटर छोली थी बाळकां नै, और सब्जी काट पीट के मन्नै सब्जी चढ़ा दी और सब्जी बणाई आलू गोभी मटर की। और फिर बाळकां नै गरम गरम रोटी बणा के दई। फिर दीक्षा नै बोली, मम्मी मेरे बाळ धो राखे, मन्नै आज चोटी बणा के दे दे। फिर इसकी या चोटी बणाई। मैं बोली, देख बेबे, मन्नै इतनी सोहणी तो बणाणी कोनी आ, जिसी बणाणी आवै इसी द्यूँ थारी दोनुआं की बणा। या भी दीक्षा, या भी दीक्षा, इसकी फ्रेंड का नाम भी दीक्षा। फिर इन दोनुआं की मन्नै नै चोटी बणाई। फिर मेरा काम इतना भूंडी तरियां खिंड्या पड़्या। फिर मैं जल्दी जल्दी काम करया। फिर मन्नै सोच्या कपड़े भी समेट ही द्यूँ, ये कपड़े अगर रह गए फिर रह ही जाएंगे। फिर मन्ने कपड़े धोए। फिर मेरी याद आया, मैं आज तो आदमी की नई ड्रेस निकाल दूँ। और इसा हो ही नहीं सका कि वो नई ड्रेस ले आया, उसने धोया बगैर पहर ले। इस आदमी की बेरा नी के आदत है कि या ने धोया बगैर इसने नए कपड़ा न कदे नहीं पहरा। तो हम भी कमेंट करके मन जरूर बताइयो कि कौन कौन इसा काम करे। फिर सीवी ने पहर रखे थे टी शर्ट के ऊपर शर्ट, तो दीक्षा बोली कि मम्मी इसने पहर रखी, मैं भी ने टी शर्ट के ऊपर शर्ट पहरूंगी, मने भी ठंड लागे। मैं, यो कौन सा फैशन है? तू कम ही इतना भुंडी तरीका था कपड़े पहन ला रहे हो। ये कहंदा माने थे। और फिर सीवी बोले, मम्मी मैं तेरी हेल्प करवा दूँ। माँ करवा दे। फिर इसने मेरी हेल्प करवाई। ये इसे इसे छोटे छोटे काम करे यार, मन्ने न सच में बहुत सही लगा। मैं मतलब कि ठीक है, थाम भी छोटे छोटे काम करवांदे रहो और मेरा भी हेल्प हो जा और साथ में थाने भी काम पा जा। फिर ये इस तरियां के छोटे छोटे काम करवा दे यार, मैं भी खुश और बालक भी खुश हो जावे। इस तरियां के काम करवा लिया करो छोटे छोटे बालका तै, थाम भी तंग कोनी हो और ये भी तंग कोनी होवे। फिर मान तीनों माँ बेटा ने, मैं बोली, ईब ल्या रहा मिठाई, ईब खा के देखूंगी मैं किसी किसी मिठाई है इसमें। तो इसमें लाडू थे, जलेबी थी, खुरमे थे और उसने के बोले, नमकीन सी होया करे नी, इब याद ना आण लग रहा, मेरा नाम कोनी याद आवे। फिर दीक्षा बोली, मम्मी अब मेरली बर्फी खा के देख, मन्ने बहुत टेस्टी है। मैं ठीक है। सीवी बोलिया कि मेरला लाडू भी खाना पड़ेगा। मैं तू खा ले नहीं, बोले कि ना मम्मी खाना पड़ेगा। मैं ल्या तू भी चखा दे। तो आज का ब्लॉग बस इतना ही, लेके आऊँगी एक और नया ब्लॉग।